निशांत अब शांत हो गे। संगवारी हो, मेहा बात करत हूँ हमर छत्तीसगढ़ी सिनेमा के मशहूर कोरियोग्राफर, अभिनेता अउ कॉमेडियन निशांत उपाध्याय के। अभिनेता अनुज शर्मा ह आज सोशल मीडिया म एक पोस्ट करके एखर जानकारी दीस हेबे। वो ये बतइस हे कि निशांत उपाध्याय के कल रात म निधन हो गे। एखर साथ ही अभिनेता अनुज शर्मा ह निशांत उपाध्याय ला एक मार्मिक श्रद्धांजलि दे हे अउ अपन बीते दिनों ओखर साथ जो काम करे के जो अनुभव रहिस हेबे, ओला घलो भी सोशल मीडिया म साझा करे हे। अभिनेता अनुज शर्मा ह सोशल मीडिया म पोस्ट करके वो ये लिखिस हे कि निशांत अब शांत हो गया। अब शूटिंग में मेरे टिफिन को कौन शेयर करेगा? मेरी जिंदगी में तेरी कमी को कोई कभी पूरी नहीं कर पाएगा लल्ला। तुम जैसा न कोई था, न कोई है और न कोई होगा। जिसने लाखों दिलों को अपनी अदा से जीता, जिसने छत्तीसगढ़ी सिनेमा को ऊंचाइयों तक पहुंचाया, जिसने सबसे ज़्यादा बेस्ट कोरियोग्राफर का अवार्ड जीता, जिसने हज़ारों गानों का नृत्य निर्देशन किया, छोटे बड़े हर कलाकार और निर्माता निर्देशक के साथ काम किया। अलविदा मेरे भाई निशांत उपाध्याय। तो संगवारी हो, आप मन ला मैं बता दूं कि अभी-अभी जो भूलन the मेज पिक्चर रिलीज होय रहिस हेबे, वो पिक्चर म निशांत उपाध्याय के भी एक जबर रोल रहिस हेबे। एमा, ये पिक्चर म वो ह एक चपरासी के रोल म नजर आय रहिस हेबे। एखर अलावा भी निशांत उपाध्याय हमर छत्तीसगढ़ी सिनेमा में बड़ा कॉमेडियन के रूप में वो जाना पहचाना जात। संगवारी हो, आप मन ला बता दौं कि निशांत उपाध्याय मशहूर छत्तीसगढ़ी फिल्म झन भूलो माँ बाप ला से अपन करियर के शुरुआत करे रहिस हे। एखर बाद निशांत उपाध्याय ह करीब 2500 गाना म कोरियोग्राफी करे हे। वो फिल्म म एक्टिंग भी करत रहिस हेबे। ओखर कॉमेडी के जबर तारीफ छत्तीसगढ़ी सिनेमा म होए हे। अउ छत्तीसगढ़ के जतना भी जम्मो लोगन मन हे, वोला एक कॉमेडियन मैन के रूप म ही जाना पहचानत रहिस हेबे। भूलन the मेज फिल्म के गाना म भी निशांत उपाध्याय ह कोरियोग्राफर करे रहिस हेबे। एखर अलावा एक्टिंग करके भी वो ह लोगन मन के दिल ला जीते म कामयाब होइस हेबे। तो संगवारी हो, निशांत उपाध्याय छत्तीसगढ़ी सिनेमा के एक ऐसे महान शख्सियत रिहिस हेबे, जोन अब कभी भुलाए नहीं जा सके। ओखर कलाकारी, ओखर कॉमेडियन छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन के दिलों म जिंदा रही। संगवारी चैनल के टीम घलो हा निशांत उपाध्याय ला भावभीनी श्रद्धांजलि देवत हावय।